थोरा ॾींहड़ा कॾहिं मंझि कोटनि कॾहिं राही रेण जा। अॼु असां पंहिंजे मोहतरम साथी सिंध जे सपूत अब्दुल रशीद जतोई जो टीजो मल्हाए रहिया आहियूं। टीजो मल्हाए रहिया आहियूं। अफ़सोस आहे जो अहिड़ी दुख जी घड़ी आहे जो असांजा लफ़्ज़ नथा निकिरनि। हिकिड़ो असांजो सॼण साईं, असांजो भाउ, असांजो जिगरी दोस्त, पग मट यार असांखां विछड़ी वियो आहे। ऐं उमेद इहा हुई त असांजो क़ाफ़िलो कामयाबी ताईं रसंदो त पोइ हिक ॿिए खां मोकिलाईंदासीं, पर असांखां जानी जुदा कयो वियो। असां उनजे ख़ानदान, उनजे भाइरनि, उनजे फ़र्ज़ंदनि सां सोगवार आहियूं ऐं उन्हनि खे इहा इस्तदा ऐं गुज़ारिश था कयूं त जॾहिं बि को हुकुम हकाम हूंदो, हकल कंदव, वार खे तओ ॾींदव, असां जंहिं बि सिंध जी कुंड में हूंदासीं भॼंदा डुकंदा ईंदासीं तव्हांजी ख़िदमत में। भाइरो, हीअ दुनिया त फ़ानी आहे, पर कंहिं कंहिं माण्हू मंझि मणिया मूंखे अहिड़ा मुड़ुस वणिया जेके जग जरकाए विया, पंहिंजो पाण मल्हाए विया। ॾिस न, हिते केतिरा ई झोक शरीफ़ में केतिरा ई माण्हू गुज़र करे वञनि था, पर हे माण्हू जंहिं पंहिंजी जान ॾिनी उन बि कोशिशूं कंदे उनखे इहे बीमारियूं, इहे मुसीबतूं दरपेश आहिनि। उस में, सख़्तु काढ़े में धरणा, रोडनि ते वेहण, भई सिंधी माण्हुनि खे पाणी ॾियो, सिंध जो पाणी बंदि न कयो, कालाबाग डैम न ठाहियो, ऐं धरती ते महांगाई न आयो, बिजली लोड शेडिंग ख़तमु कयो। इहे तव्हांजा मसइला आहिनि न, तव्हांजा मसइला को त खणंदो। क़ुर पाक हदीस शरीफ़ में आहे त इंसान तव्हां ख़ुदा जे तरफ़ खां हिन ज़मीन ते ख़लीफ़ा करे मोकिलिया विया आहियो। जिते बि ज़ुल्म ॾिसो उनखे रोकियो। जे रोकण जी सघ नथा त उन जे ख़िलाफ़ु आवाज़ु बुलंद कयो। जे उहा बि सघ नथा त दिलि में महसूसु कयो त इहो ज़ुल्म थी रहियो आहे। पर इहो आख़िरी जेको दर्जो आहे उहो सफ़ा हिकिड़ो ज़ईफ़ दर्जो आहे, उहो हिमत भरियो न आहे। हो जेको दर्जो आहे त ज़ालिम खे गिरेबान मां पकिड़े सरेआम हुनजे कलमो हक़ चओ त तूं ज़ालिम आहे, पंहिंजी ख़ल्क़ ते, अलाह जी ख़ल्क़ मख़लूक़ ते ज़ुल्म थो करे, उनजा हक़ थो खाई। इहो दर्जो अवल आहे जंहिंखे असां अपनायो आहे, जंहिंखे असां सीने में सांढियो आहे, उन ते अमल करे रहिया आहियूं, क़ुर्बानियूं ॾेई रहिया आहियूं, फटका खाई रहिया आहियूं, जेल काटे रहिया आहियूं, त जीअं असां तव्हां जूं तकलीफ़ूं कुझु दूरि करे सघूं। छो जो तव्हां बि हिन असांजे क़ौम जो हिसो आहियो। असां सिंधी हिकिड़ी क़ौम आहियूं, ही बिरादरियूं आहिनि। हिते कुझु अर्सो अॻु के सियासतदान अची असांखे चई विया को लाड़ी आहे, को उतरादी आहे, को हीअं आहे, हू आहे, त जीअं तबिकनि में विरहाइजी वञनि। ऐं इहो बि चयो वियो त बिरादरियूं ठाहियो, को मेमणो एसोसिएशन ठाहे पियो, को कुरैशी एसोसिएशन, को सैयद एसोसिएशन, को वग़ैरह वग़ैरह। तंहिंजे करे सभु सिंधी क़ौम जो हिसो आहियूं, सभु भाइर आहियूं, हिकिड़े ई हिन धरती जे खिते में, सिंध जे आसमान जे हेठां था रहूं। सिंध कंहिं अहिड़े गहरे नथू खेरे न ठाही आहे। हीअ अलाह ताला जे तरफ़ खां ॾिनल तोहफ़ो आहे तव्हांजे वॾड़नि खे। सिंध हुनजो नालो रखियईं, हुनजो नक्शो। भई क़ुर पाक में बि आहे त हे माण्हूअ, मां तव्हांखे तव्हांजे क़बीलनि में पैदा थो कयां त जीअं तव्हांजी सुञाणप थी सघे। असांखे फ़ख़ुरु आहे त असांखे सिंधी करे पैदा कयूं। असां उन परवरदिगार जा लख लाइक़, असां हिन धरती जा मालिक आहियूं, मुअण जे दड़े जा वारिस आहियूं, ऐं शहीदनि जा, मखदूम बिलावल जा, दोदे सूमरे जा, ऐं हर उन जदोजहद कंदड़ जा वारिस आहियूं। असां उन्हनि जे नक्श क़दम ते हली रहिया आहियूं।
तव्हांखे बि अपील आहे त जेको कुझु थी सघे टाइम ॾियो पंहिंजे माण्हुनि जे हक़नि लाइ, अलाह जी ख़ुशनुदी हासिलु करण लाइ। ही माण्हू अलाह जी मख़लूक आहिनि, उन्हनि लाइ तव्हां कंदव त कुदरत तव्हां ते राज़ी थींदी, तव्हांजा सभु बंदि थियल दरवाज़ा खोलींदी। असां तव्हांखे वरी बि गुज़ारिश था कयूं हिन मुख़्तसिर तक़रीब में त तव्हां सां असां गॾु आहियूं सिंध जे हक़नि सिंधियुनि जे मसइलनि लाइ। जॾहिं बि सॾु कंदो त असां तव्हां सां भाङे भाईवार थींदासीं, ॿांह ॿेली थींदासीं। आॾो असां हूंदासीं, असांजो पघर असांजो रतु वहंदो, पोइ तव्हां ते का आफ़त आई त उनखे मुंहुं ॾींदासीं। महिरबानी तव्हांजी, लख लाइक़ साहिबनि जा, महिमाननि जा, सोगवार ख़ानदान जा, जतोई साहिबान जा, जो उन्हनि जे ख़ानदान मां अहिड़ो हिकिड़ो मर्द मथेर पैदा थियो जो हिननि जो बि ॻाठ ऊचो करे छॾियईं। महिरबानी।